आजकल के लइकनिन के जब बियाह तय होता त लगातार सन शॉपिंग करे, 4-4 गो पहले ट्रॉली बैग किन ले तारी सन। वो ट्रॉली बैग में मारे साबुन, सरफ, कोलगेट, ब्रश, सगरी चीज कस ले तारी सन ओमे। अरे तो लोग के बियाह नौकरी वाला लइका से माई बाप करता, कोनो कंगाल लइका से तो बियाह करत नहीं खे। आ सब कुछ माई बाप देखिए के बियाह करता कि घर में सब चीज संपन्न बाटे, सब चीज से लइका नौकरी करता, घर वाला लोग नौकरी करता है। तो संपन्न परिवार में जब माई बाप बियाह करता तो तोहर लोग के कौन गरज रहता इतना शॉपिंग कैला के। बुझाता कि 2 साल के कपड़ा तो अपने माई बाप से किनवा के और ट्रॉली बैग में भर के आ लेके अपनी ससुरा चल जेबू लो। तो तो बुझाता कि ससुरा नहीं खुलो जात, सीधे चांद पर जाता लो। जिंगा चांद पर आदमी जाला तो जब कोनो सामान ना मिले तो सब सामान वही जैसे लेके जाला, वहीं से तोहर लोग चांद पर जाता लो। सब सामान एजा माई बाप से किनवा लेबे बाटे तोहर लोग के, ओजा तो कुछ मिली नहीं। अरे कुछ सामान ओहू जा किनवा लो, सास से अपनी दुल्हा से किनवा लो बियाह बाद। अरे ले जालो, जरूरत भर के सामान लेके जालो अपन। तब मारे 2 साल लेके सामान कस लेता लो। सरफ ले गई बिना कौना काज बाटे हमरा इन्हें के बुझात। उजल लोग सरफ उरफ ना एथी करला लेला, पेस्ट ले लेके जाता लो, शैम्पू लेके जाता लो। अरे दादा रहे दलो, वहीं से माई बाप इतना दान दहेज दे के इतना हैरान बाटे। ऊपर से तोहलो और हैरान कर लो, ऊपर से हई लहंगा ना चाहिए, हऊ लहंगा ना चाहिए। जले हमरा के 50,000 के लहंगा ना किनाई तले हमरा जयमाल ना होई, इंगा से लइकी लोग ठान देता लो। अरे तेन रहम कर लो अपनी माई बाप पर, रहम कर लो। आ कुछ गलती तो ससुरालो वाला लोग के बाटे कि लड़की कुछ लेके नहीं, जरूरत भर के सामान लेके जाते सुन जुगिया, तब लागत लो बोल फेंके, व्यंग मारे लागत लो कि अपनी नैहरवा से कुछ लिया ले नहीं खे, एक माई बाप कुछ देला ही नहीं खसने के, तो तनी इहो कइल बंद कर लो। ठीक, अब तनी सभ्य बन जालो, सभ्य। इतना लूट मार मत मचाओ लो, तो हलो बहुत लूट मार मचाओ तो लो लड़की से लेकर लड़का वाला लो। और लड़की तो ढेर अति कर दिल बड़ी सन, अपनी दुल्हा से नहीं किनवाओ के, अपने माई बाप से किनवाओ के बाटे। अरे दादा माई बाप जानता कि कहाँ से देता, कहाँ से बियाह शादी करता है। कुछ भार अपनी ससुरारों वाला लोग पर दलो, भइल बाटे लो।